डार्लिंग प्यार झुकता नहीं के अपार सफलता के बाद निर्देशक भारती वर्मा के एक ठन अउ नवा पिक्चर पर्दा म धमाल मचाए बर तैयार हे। संगवारी हो, मैं ह बात करत हों मन कुरैशी अउ भूमिका दास के अवैया नवा फिल्म जीरो बनही हीरो के, जेकर ट्रेलर रिलीज हो गए हे अउ 30 जून को पर्दा म रिलीज हो जाही। ये फिल्म के कहानी का कुछ हे, ट्रेलर देख के आप मन ला समझ आ जाही। दूसरा खास बात ये हे कि फिल्म म एक नहीं, दो नहीं, बल्कि तीन-तीन दिग्गज कलाकार मन ह डेब्यू करत हे। बताबो आप मन ला, ओखर से पहली जीरो बनही हीरो पिक्चर के ये झलक आप मन देखव। महसूस करत हूँ। अबे ये तोर मोहनी खुशबू नोहय बे, ममा पादत हे तेन बस्सावत हे, छी यार। त सबले पहली बात करबो फिल्म के हीरोइन यानी भूमिका दास के। भूमिका दास एक भारतीय अभिनेत्री और शास्त्रीय ओडिसी नृत्यांगना हे। उड़िया फिल्म उद्योग म अपन अभिनय बर पहचाने जाथे। वो उड़िया फिल्म के माध्यम से अपन करियर के शुरुआत करे रिहिस हे। उड़िया म ओखर कई ठन फिल्म अउ एल्बम रिलीज हो गे हे। अब छत्तीसगढ़ी फिल्म जीरो बनही हीरो के जरिए वो नवा पहचान बनाही। एखर से पहली उड़िया फिल्म जगत के अभिनेत्री लिप्सा मिश्रा ह अनुज शर्मा के फिल्म मार डारे मया म डेब्यू करे रिहिस हे। दूसरा नाम हे सिंगर किशन सेन के। अब तक गाना से लोगन मन के दिल ला जीते हे, अब अपन अभिनय से लोगन मन के अंतस म नवा छाप छोड़ही। ओखर संग पूनम साहू के जोड़ी यकीनन पर्दा म धमाल मचाही। दोनों झन ये फिल्म के जरिए नवा काम के शुरुआत करत हे। आखिर म बात करबो आर मास्टर के, जोन ह अपन अभिनय ले लोगन मन ला हंसा हंसा के लोटपोट कर दिही। जीरो बनही हीरो म ओखर रोल पियक्कड़ के हे अउ किशन के संग ममा भांचा के जोड़ी म नजर आए हे। बड़ा सुग्घर हंसी मजाक करते हुए दोनों झन ह छॉलीवुड म नवा करियर के शुरुआत करत हे। अब अगोरा हे तब फिल्म के। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त बिल्कुल लाइक करू, सब्सक्राइब करू। मोर साथ अउ अवैया नवा छत्तीसगढ़ी पिक्चर के बारे म घलो गोठ बात करबो। त अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।